Assalamu alaikum, dear students. Welcome to today's class. In this class, we are going to answer few textual questions of this poem, which we have learned in recently in the school. So now we are going to answer few questions of this poem, the blind boy, sorry. यम पोइमि हुंद नाव छ द ब्लाइंड बॉय यानी युस यह लड़कह छ यह ब्लाइंड यह छन हेकान वुचित कहीं अथ पोइमि हंद कह क्वेश्चनस अस करन जल्दी करो क्वेश्चनस गोडनेथे अंडरस्टैंड क्वेश्चन क्या वन तम पत करो इन क्वेश्चन हंद आंसर कोशिश करो समझने व्हाट इज द पोइम अबाउट who is the speaker of the poem question छ वना कि यह poem युस छ the blind boy वनियो से तो यह poem कथ related छ अथ poem मज क्या छ आमद बयान करन who is the speaker of the poem पे वनियो से तो speaker कुछ छ इन poem होंद यानी कि यह poem युस अथ poem मज यम सुन जिक्र छ आमद करन यह poem मज कुछ छ करान बयान पनी दलील अस लुख अत आंसर द पोइम इज अबाउट द फीलिंग्स ऑफ ब्लाइंड बॉय हु इज आल्सो स्पीकर ऑफ दिस पोइम युस हसा छ यह हसा छ अकिस तिथिस लड़क सून फीलिंग्स करान जाहिर युस लड़क बदकिस्मती सान वुचित छन हेकान कहीं यानी कि युस ब्लाइंड छ बाय नेचर हु इज आल्सो स्पीकर ऑफ दिस पोइम तो इम पोइम हुन स्पीकर छ यही ब्लाइंड बॉय यही बदकिस्मत लड़का युस न वुचित छ हेकान कहीं क्वेश्चन नंबर 2 छ वना व्हाट डज द स्पीकर इन द पोइम एंजॉय वन से तो युस स्पीकर छ यानी युस ब्लाइंड बॉय छ यह क्या छ एंजॉय करान यह क्या छ पसंद करान यह क्या छ करान पसंद तिकेज कि यह ब्लाइंड तिल क्या कर एंजॉय अमिस कथ मज मज़ यह क्या तिल एंजॉय कर यह कमन चीज़न हूँ लुत्फ तुलान अत लिख आंसर द स्पीकर एंजॉयज द ब्लेसिंग्स ऑफ हिज अदर सेंसेस ऑफ टच हियरिंग स्मेल एंड टेस्ट यानी कि युस हसा यह स्पीकर यह कर एंजॉय ब्लेसिंग्स ऑफ हिज अदर सेंसेस द स्पीकर enjoys the blessings of his other senses of touch, hearing, smell and taste. तिकेज अस पता कि यह ब्लाइंड बॉय हेकान बिचोर बदकिस्मती सान वुचित कहें यह हसा करान यह करान बदल यम चीज़ अमिस परवदिगारन अता कर्मित यानी अमिस परवदिगारन हियरिंग कर्म अता यानी कि यह बोजित हेकान यह स्मेल हेकान करित यह टेस्ट हेकान करित यह टच हेकान करित यानी यह हरकत हेकान करित अमन चीज़न हुंद यम अमिस परवदिगारन ब्लेसिंग्स कर्मज अता चीज़ यह करान एंजॉय यानी यह खुश कि बस यह खुश कि यह हेकान टच करित यह हेकान बोजित यह हेकान स्मेल करित यानी मुशक हेत एंड टेस्ट यानी कि कुन चीज़स मज़ तुलित तो यह अमन चीज़न मज अमन नियमतन हूँ यह शुक्र गुजार खुदायस कुन क्वेश्चन नंबर 3 वन व्हाट डज स्पीकर टॉक अबाउट द सन हाउ डज ही नो वेदर इट इज डे आर नाइट पोइम मज पता कि यह बच्चे यह करान यह हसा हेकान वुचित कहीं यह ब्राइटनेस हेकान दोहच वुचित कहीं तो दोह तो रात हेकान महसूस यह हेकान वुचित कि तिल कित पे फील पत यह डे तो नाइट करान व्हाट डज द स्पीकर टॉक अबाउट द सन तो सन यानी आफ्ताब किस बारस मज क्या यह वना हाउ डज ही नो तो अमिस कित पे पता लगा कि आज छा दोह किन आज छ रात
اَتھ لیکھو اَسہِ آنسَر the blind boy says that the sun is bright for those who can see, but those who cannot see can only feel its warmth and coldness. یعنی کہ یہِ لڑکہٕ چھُ وَنان دَپان چھُ د بلایِنٛڈ باے یُس چھُ یہِ چھُ وَنان دَپان چھِ سَن ہسا یعنی آفتاب ہسا چھِ تِمنٕے لوٗکَن خٲطرٕ چمکان یِم لوٗکھ وٕچھِتھ چھِ ہٮ۪کان تہٕ بٹ دوز ہوٗ کین ناٹ سی تہٕ تِم لوٗکھ یِم نہٕ وٕچھان چھِ کِہیٖنۍ کین آنلی فیٖل اِٹٕس وارمتھ اینڈ کولڈنٮ۪س تِم ہسا ہٮ۪کن صرف محسوٗس کٔرِتھ سَن یعنی آختابٕچ گرمی تہٕ آختابٕچ ییٚمہِ ساتہٕ آختاب آسان چھِنہٕ کِہیٖنۍ تہٕ تَمہِ ساتہٕ چھِ یِم محسوٗس کران کولڈنٮ۪س تہٕ آختابُک آسُن تہٕ نہ آسُن ہسا چھِ تِم صرف بِچٲرۍ محسوٗس ہٮ۪کان کٔرِتھ یہِ اوس یِم کوسچن یِمن کوسچنن ترٛٮ۪ن ہُنٛد لیوٚکھ اَسہِ آنسر تہٕ تُہۍ ہیٚکِو وٕچھِتھ یَتھ منٛز یِمن ترٛٮ۪ن کوسچنن ہُنٛد آنسر ہیٚکِو تُہۍ لیکھِتھ تہِ بہٕ ہٮ۪کہٕ بیٚیہِ تۄہہِ تُہنٛدِ باپتھ بیٚیہِ ڈِکٹیٹ کٔرِتھ کوسچن نمبر 1 چھُ د پویم از آنسر امیُک پرو أسۍ د پویم از اباؤٹ د فیٖلِنٛگز آف اے بلایِنٛڈ باے ہوٗ از آلسو سپیٖکر آف دِس پویم. کوسچن نمبر 2 چھُ وَنان وٹ ڈز د سپیٖکر اِن د پویم انجاے أسۍ لیکھان اَتھ آنسر د سپیٖکر انجایز د بلیسنگز آف ہِز ادر سینسز آف ٹچ ہیرنگ smell and taste. Question number 3 چھُ وَنان what does speaker talk about the sun? How does he knows whether it is day or night? اَتھ چھِ لیکھان أسۍ آنسر the blind boy says that the sun is bright for those who can see, but those who cannot see can only feel its warmth and coldness. یِم ٲسۍ question number یِم ٲسۍ کینٛہہ question یِم اَسہِ کٔرۍ ٹیکسچُوَل کوسچنٕز کینٛہہ ہوپ کہِ تُہۍ ہیٚکِو یِمن کوسچنن ہٕنٛدۍ آنسر گرِ پننہِ کاپی پٮ۪ٹھ لیکھِتھ تہٕ یِم کوسچن ہیٚکِو تُہۍ بیٚیہِ انڈرسٹینڈ ویٖڈیوس منٛز کٔرِتھ انشاء اللہ نیکسٹ کلاس منٛز کرو بیٚیہِ ییٚمیُک ٹیکسچُوَل کوسچن کۭتیاہ آسن روٗزمٕتۍ تہٕ بِہِو خۄدایَس حوالہٕ السلامُ علیکُم.